थोड़ा उरे ने भी ध्यान कर लिया कर, किमे दिक्कत नहीं तने? थोड़ी सी आ गई के? आ गया? आई। देख लिया कर, किमे चा पाणी बना लिया कर, खेत में आया हूँ। बनाऊंगी भी। पहले बनाई थी, वा ताई आ रही थी उसका खातर। इब ये बर्तन धोए सैं, इब बनाऊंगी। कौन ताई आएगी? वा ताई बाला आ रही थी। उसका तने बेरा सै, चा पिए बिना के टल है वा। हाँ, बात कौन तो लगी ना, चा की घणी चाह है। इतनी देर कित लगा आया? देर तो लग के जा है, वो पहले फाळे मारे, तो कूण ऊंची हो रही थी किले की, वो गोडी पे करता है हम बस। अच्छा। फिर आंदे आड़े उसने रामचंद्र ने बोल लिया, उसके घर बैठ गया। अच्छा। अब तो पोते ने खिलाण लग रहा था, मेरा भी जी कर गया। मैं भाई अपना तो बालक सै कोन्या, खिला लिया मखा। ठीक है स्याणा, अपने तो औलाद दी कोनी भगवान ने। न्यू सोचा थी, और राकेश किते लाग जा रे, इसने लपेट दे यार, इसका तो और बालक, उनने खिला ले यार। चल करांगे इसकी बात कितोड़े। ठीक सै, मैं चा बना लूँ फिर। हाँ, बना ले। ठीक है, यो राकेश फिर हम आ जाए ना, तो इसी को हो जाए बालक, हम तो इसके नहीं खिला लेंगे। म्हारे तो भगवान दिए कोन्या। भाभी। हाँ, आ गया। भाभी। हाँ। कोई काम हो तो बता दो। काम? क्यूकर मस्का लगाण लाग रहा आज? रुपये रपे चाहिए? ना भाभी, रपये कोनी चाहिए आज अब मन्ने। और? आज आप तै एक बात करनी थी भाभी। हाँ। वो मेरे गेल्या कॉलेज में एक छोरी पढ़ा है और वो भी मन्ने पसंद करे है, मैं भी करूँ। अच्छा। तो मैं न्यू कहूँ भाभी, एक बार भाई तै बात कर लो। काम तो देख कसूता ए सै, फिर मैं बात करूँगी मैं। थारा आगे छूता कोनी, उसका भाई की हिम्मत थोड़ी है, थमने किमे कह देगा। करो ना भाभी एक बार बात। मन्ने बेरा मेरी अच्छी भाभी है, वो करो ना भाभी। चल ठीक सै, तू न्यू ना करे, ठीक सै, मैं बात करूँगी जरूर, मैं पूछूंगी उसतै के कुछ कहेगा। और सुन ले, कुछ बात होगी ना तो खुद हैंडल करेगा, बता दी है। मन्ने बेरा है मेरी भाभी आप कर लेगी हैंडल। ठीक सै, करूँगी बात फिर। आ लेण दे तेरे भाई ने, खेत कानी जा रहा है। ठीक सै, मेरा बोझ हल्का हो गया भाभी। ठीक सै। करियो भाभी, हैं? हाँ, करूँगी बात। देख, के मस्का लगावै सै मेरे, भाभी मेरी बात कर दे। फिर बात तो करनी ही पड़ेगी। ठीक सै, अपनी पसंद तै कर लेगा तो बढ़िया, हमने कोई सारी उम्र उलाहना कोनी रहे। अच्छी बात सै। अर मैं तो न्यू कहूँ प्रभु, इसका ब्याह हो जाएगा, बालक हो जाएंगे इसके। क्या ना पड़ोसियां के ल्याणे पड़ेंगे खिलाण खातर। न्यू कहे नाक चढ़ाण लाग जा, सोचा कदे म्हारा बालक के किमे कर दे। ये बात सै, तन्ने सब्जी कोनी बनाई ही बताई, कद बनाओगी रोटी? सब्जी ना छोड़, बैठ, एक बार एक खुशखबरी सुनाऊं। के खुशखबरी सुनाओगी तू इसे भुंडे मुंह तै? बकवास तो सारी बर करया ना कर। ठीक सै, सुन भी लिया कर मैं के कहूँ, इसी बढ़िया खुशखबरी सुनेगा ना, कूदन लग जाएगा। चल सुना तो। राकेश आया था मेरे धोरे। अच्छा। सारी डोल मेट दी उसने तो। मतलब? उसने एक छोरी पसंद कर राखी है। छोरी राकेश ने? कौन सै, कित की सै, के खानदान सै, किमे बताई भी होगी? खानदान तै के लेणा है, घर में बहू आ जा वा कम सै के? वो तो ठीक सै, सै कित वो? वो भीतर बैठा सै, मेरे तै खुशखबरी सुणांदा, वो भीतर चला गया। राकेश, ओ राकेश, अरे सुणे सै के? हाँ भाई। के बताण लाग रही है तेरी भाभी? भाभी बताओ, ठीक है बताओ भाई। भाई, अपणा खानदान में ढाल का काम करया कोनी किसे ने, अर क्यों तू बट्टा लगावै खानदान का? तो इसमें बट्टा के लगा भाई? तो कित की होवेगी? वा भ्याणी की है। माँ बाप के करैं उसके? अनाथ है, माँ बाप तो कोन्या। माँ बाप भी कोन्या तो बात भी करा किसे तै? भाई, वा मौसी धोरै रहै अर घणी दुखी पा री है। भाभी, थमने बताई कोनी कहीं? बताई तो सारी थी, इसके किमे याद रहा सै? तो दुखी पा री, तू के समाज सेवी सै? तन्ने ठेका ले रख्या के देश का? मैं देश की थोड़ी कहूँ तो। कॉलेज में ये करण जा सै के तू? अर उसका अता पता का तो बेरा होगा। बेरा। हो ले तैयारी में, जा। तेरे तो न्यारी कहनी पड़ेगी के? अच्छा, मन्ने चलना है के? चाल, तेरे भी चा चढ़ रही है। अच्छा जी, अच्छा। और मैं एक बार तो रामवीर तै कह आऊँ, तो ट्रैक्टर ले जाएगा, किल्ले वाह लेगा। सपना है। तेरे को कितनी बार कह रखी है, मेरे पास मत आया कर चाय लेके। बड़े बुड्ढे यूं कहा करे, अगर बांझ की शक्ल देख ले ना सुबह सुबह, तो पूरा दिन खराब जाया करे। आए बेबे, मेरे के बस की बात है, जो परमात्मा ने कर राख्या वो मंजूर है। तेरे हो जाएंगे ना, वो मेरे ही हैं, वो दूसरे कोनी। मेरी कोख की तरफ नजर मत डाले तू, ठीक है? अरे बेबे, मैं तेरी कोख पर नजर डालूंगी? तन्ने किस तरह सोच लिया बात? मैं तेरी खातर चाह लेके आई थी। अपनी चाह लेके चली जा, ठीक है? और सुबह सुबह मेरे पास आने की जरूरत नहीं है। अरे मैंने क्या मिला रखे इसमें? ना, चली जा, जा, मेरे सामने आगे से मत आ जाइए। सुबह सुबह आ जा दिमाग खराब करने खातर, रोज का काम हो रहा है इसका तो। अच्छी भली नींद आ रही थी मनहूस कहीं की, मैं तो दोबारा सो रही हूँ। अरे कित रहगी? ओडाणा हो रहा, चाय की घूंट पिला दे। टी शर्ट पहन लिया करते राकेश आली, या भी को धो रखी ने, रात भी रात ने काम आ जाया करती। क्यों है, क्यों भुंडा मुंह कर रही है? किम्मे कोनी हो रहा। क्यों, आंख्यां में आंसू आ रहे हैं फिर, ना हो रहा तो? बेरा कोनी, मैंने के के सोची थी, के राकेश का ब्याह हो जाएगा, बालक हो जाएंगे घर में। फिर क्या हो गया, हो जाएंगे बालक। चाह लेके गई थी बहू, के बेरा के के बोला है। के बोली? मन्ने नू कहा, सवेरे सवेरे मनहूस की शक्ल देख ले, पूरा दिन खराब जा, बुड्ढे बडेरे नू कहा। मेरा के दोष है इसमें? मनहूस बोला था ना। चलो मैं राकेश तै करूंगा बात, समझा देगा। बालक से वा, तू रो रहा है ना कर बात बात पे। सै कित तेरी बुआ? सुत्ती है, उल्टी सोगी। होगी तो कोई किमे बात कोनी, तू रही काम करने, तू कर ले, जा कर ले काम। मैं तो काम में करने खातर रहगी। ये के जुल्म हो गया? वो नई नई आई से, कर लेगी। ठीक से। राकेश ने देखूं दिखा कड़ा एक बार। लुगाइयां का भी करड़ा है काम से। ये देखी मैं कदी के मैं सारी आनी टाटा। अब तो चलना खेत में, 2 मिनट शांति तो मिलेगी। राकेश, अरे अड़े मिल गया, तू कित जा रहा था? भाई, मैं उरे जा रहा था, सितंदर धोरे। सवेरे पहले हमारे यार, तू घर तै बाहर लिकड़ जा, किसी टाइम तो घर टिक जाया कर। इब्बे गया था मैं तो यार, पूरा दिन घर नहीं पड़े रहूँ। चल, तेरे तै बात करनी है एक। मेरे तै? हाँ, आजा। बैठ। तेरी वो काम धंधा वाली सेटिंग बनी कि नहीं? काम धंधे की भाई कई जगह कह राखी है, कई जगह फार्म भी भर राखे हैं, बाकी बात कोनी बनी। देख ले भाई, मैं ब्याह दिया थे दिया, काम धंधा कर लेगा तो अच्छा लगेगा सबने। ना तेरे तै तो कौन कहेंगे, ये मैं ही हूँ बड्डा, लोग मेरे तै ही कहेंगे, अरे पाँव भी ढांदा हांडी जा है। करण तो लाग रहा हूँ भाई, मैं तो उस रिंकू तै बात करी थी जयपुर की, को जवाब भी कोनी देण लाग रहा। वो ना देंदा और देख ले किते। ना तो भाई बाहर ना बना काम, तो मेरे गेल्या कर लिया कर खेत क्यार का। भाई जमींदार वाला तो कोनी सेटिंग बैठे, मैं तो किधर नौकरी देख लूँगा। हाँ, वो तो बेरा है मने, तेरे पे कोनी हो जमींदार वाला तो, जिद्दे कहूँ सूं। या बात करनी थी कि बस? अरे या के भाई, न्यू कहूँ था, तेरे बालकां ने समझाया करे। बालकां ने के हो गया? बस वो थोड़ी ही हो गई थी तेरी भाभी के उसकी, तो उत्ते में हो ही होगी कि मैं न्यू है, बालक भी काम कर ले, वह भी करी जा, दोनों जने मिलजुल के करी जा अपना, राजी खुशी रही जा। घणी स्यामी बोली है। अरे इसी तो कोई बात कोन्या, पर इसा है थोड़ा भाई घर का माहौल में ढल जा, दोनों जने मिलजुल के रहे तो अच्छा है थोड़ा परिवार खातर। भाई राम राम। राम राम, राम राम। कद आगी लाडो? भाई मेरी चुगली करोगे? ना, ना। तेरी करा। चुगली। ना, तेरी तो पक्का करता होगा भाई मेरी चुगली। हाँ। ये तो पहले भी करा करता चुगली मेरी। तू इतनी दूर पढ़ने खातर भेज दी, फिर भी कोनी सुधरी है। भाई तू कौन सा सुधर गया? पहले भी पीछे पड़ा रहा करता, भी पीछे पड़ा रहा। थारे बचपन आली आदत कोन जा। न्यू बता तू कित ढाल आगी? भाई, मेरी हॉस्टल की छुट्टी पड़ गई, मैं जा तै आगी। वो मरवा दी भाई। जा तू तेरे भाभी धोरै जा, और चा पानी पी ले, कर ले आराम। भाई, इसने समझा लियो, मेरे पीछे पड़ा है। हाँ, मैं समझा दूंगा। आऊँ सूं मैं, रुक जा तू। क्यों छोरी के गेल्यां पड़्या रहे तू सारी हाण यार? ठीक सै भाई, मेरा के जी लग है मेरे बिना। ना, वो तो ठीक सै, ले भाई, अच्छी बात सै, मैं तो न्यू ए चाहूँ हूँ, हाँ भाई, सारे जने मिलजुल के रहो। बाकी मैं एक बार थारली बोड़िया तै बात कर लूँगा। हाँ, कर ले, देख, कोई बात कोनी, थोड़ा प्यार तै समझाती है, हैं? कोई बात। ठीक है। ठीक, काम धाम की भी कर लूँगा मैं, हाँ? हाँ, कर ले। चिंता ना करें करो, ठीक? ठीक है। भाभी। आशु, हाँ। तू आ जा। ठीक सो? ठीक, हाँ, मैं ठीक सूं। ए, किसा मुँह लिकड़ आया? हैं? के हो रहा? के बात? खाया कोनी कर दी किमे? खाया करूँ भाभी। बैठ, बैग में दे दे। भाभी, मैं नाराज हूँ थारे तै। किस बात तै नाराज है तू? अपने भाई का ब्याह कर दिया, मेरे ती बुलाया भी नहीं, आपने इतनी पराई बना दिया मेरे ती। पराई कोनी लाडो, तू म्हारी ए सै, बात इसी होगी थी, बस तने के बताऊं। क्या हो गया भाभी साहब? या जो बहू आ रही है ना अपने, सपना, सपना नाम है इसका। अच्छा। तो इसका आगे पीछे कोई था कोनी, मौसी कराया करदी। अच्छा। और तेरा भाई कॉलेज में जावे राकेश, उड़ै इनकी बातचीत होगी, ने मेरे तै बता दी, तो फिर तेरे भाई तै बात करके ने पांच आदमी जाके ले आए। तेरी भाभी तू जाके देख एक बारी, चांद का टुकड़ा आ जमा, अपने सारा गाम में कोनी इसी बहू। हाँ। इतनी सुथरी है, कमरे में जा। मैं काम कर लूँ, ठीक है? तू मिले। ठीक है। अच्छा, ठीक सै। भाभी। आप? मैं आशु। आ जा आशु। ठीक हो भाभी? हाँ, ठीक हूँ। आपने किस तरह पहचानी भाभी? आपके भाई जिक्रा करते रहे हैं रात में सोण तै पहले एक बार। वो लंगूर मेरा जिक्रा भी कर लेंगे। और के, डेली जिक्रा करे तेरा भाई, म्हारी बांदरी कद आओगी। करदा होगा भाभी, पर लागता तो कोनी। हाँ भाभी, तुम तो बहुत सुंदर हो। इतना चांद का टुकड़ा है मेरी भाभी। वाह, भाभी तो नू को होती, बेरा ना इतनी काली है, भूंडी है, बेरा ना राकेश कड़े तै ठा ल्याया। अच्छा, यो कहो थी मेरे बारे में वो? और के तो भाभी, बहुत कुछ कहवे थी। अच्छा, वा तो मेरे पे चिढ़े ही है। हाय भाभी, थारे हाथ देख कितने काले हो रहे हैं बर्तन साफ साफ करके। मैं करूँ सारा काम, तो हाथ ए ना लगाते किसे काम के। क्यों करया करो भाभी इतना काम, उसने करण दिया कर। करती कोनी, वा तो चिढ़े ही चिढ़े मेरे पे बस। हाय भाभी, भाई भी किमे ना बोलता? वो के कहता, वो भी उन्ने की मानी जा सारी। हाँ, भाई ने तो मेर लेनी चाहिए कम से कम। मेरी मेर ना लेता तेरा भाई भी। हाँ भाभी, तुम तो एकले रह गए फिर तो। और के। भाभी, आप क्यों टेंशन लो हो? इब मैं आ गई ना, मैं आपके साथ हूँ। ठीक है। भाभी, बहुत भूख लाग रही है। के बनाना तेरे खातर, बता। भाभी, आप जो बनाओगे वही खा लूंगी मैं तो। तेरी पसंद बता, वही बना दूंगी मैं तेरे खातर। भाभी, मन्ने चावल बहुत पसंद, चावल बना दो। चलो। अच्छा, आंधी चलण लगी के बांदरी? मैं तो नुए चलूंगी, तू नुए चली जाइए मेरे पे। दे दे इसने, आ जा, तेरे तो काम है, तू खा ले जा। मेरी बात सुन। बोलो। यार, थोड़ा बहुत काम कोन करवा सकती तू? सर, मैं तो करा दूँ काम। अरे भाभी लागी रहे सारा दिन, मैं तो देखूं भाभी ने हूँ। मैं करण लाग रही सारा, जिसा बना उसा मैं करूँ हूँ। बस यो ही बना है भीतर पे, बेड पे सुत्ती रहे यार, देख ले यार, ये तो फोन पर लागी रहे तू। यार तू पढ़ी लिखी है, कुछ समझ यार। वो बेचारी सारे दिन लागी रहे, देख ले। आप तो बाहर रहो सारा दिन, आके देखो अब रसोई में कौन है, और फोन पे मौसी जी का फोन आ जाओ तो बात कर लूँ। समस्या हो गई यार। आपकी भाभी ने सिखा दी होगी आप भी। ओहो, भाभी के सिखाओगी? ना, उसी ने सिखाया, वो सारा दिन मेरी चुगली करी जावे है। किस तै करे है? सब तै ही करे है। आशु आ रही है, उससे भी चुगली करने लाग रही थी वो। रोटी बना ली? बना ली रोटी। चल ठीक सै, घाल के ले। सुनो के? हाँ, हाँ, क्या कहती? मैं तो किसी का बालक देखूं ना, मेरी तो ममता जाग जाए। अरे कोई ना, अपनी भी सुनेगा ऊपर वाला। लागे है, अपनी इच्छा पूरी होगी रे। अरे बावली, इसके दरबार में जो आ जाए ना, कोई खाली हाथ कोनी जा। आ जा। आपके विश्वास पे विश्वास है मन्ने। भाई, मन्ने विश्वास है तो आ तू। के हो गया सपना? मेरा जी घबरावै दीदी। जी घबरावै, क्यां तै? पता कोनी, चक्कर आण, उल्टी लग। चल भीतर। के हो गया भाभी थारै? चक्कर आण, जी घबरावै मेरा। मैं डॉक्टर नै बुला के ल्याऊं भाभी? ए, डॉक्टर की जरूरत कोना। क्यां तै भाभी? सच्ची भाभी? और? मैं बुआ बनने वाली हूँ। ये किक्कर भी पड़ण आली हो रही है। तेज आंधी आएगी तो यार, डांगरां नै और दाबेगी। कटवानी पड़ेगी या तो। उरे के करण लाग रहा सै? के करूँ मैं, तो इस किक्कर नै देखूं था, देखिए। किक्कर नै देखण लाग रहा, चाल खुशखबरी सै। के खुशखबरी होगी? घरां चाल। के हो गया? आपां ताई ताऊ बनण आले सां। अच्छा। हाँ, बहू का पाँ भारी है। ओहो, चलो मालिक का शुक्रिया है। हाँ, ठीक सै, जल्दी आ जाइए, मैं जासूं घर नै, ठीक है? चलो, चल आऊँ। चलो भाई, खुशी की बात सै या तो। हमने लोगां की पार्टी ली है, आज हम देवांगे लोगां तै। अरे किक्कर नै भी यो छोरा ही काटेगा। देख स्याणी, कई सालां में खुशी का दिन आया है। कदे इस घर में आंसू नै जन्म लिया था, जित पाछे या खुशखबरी आज सुणन नै मिली है। तो मैं तन्नै ये कहूँ हूँ, उस पर काम ना करवाइए 1% भी, और काम तू करी जा। तो मैं कित करवाऊँ सूं? काम तो सारा मैं ही करूँ हूँ। हाँ, तो बढ़िया है, उन्नै आराम के दिन है, आराम करण दिए। मन्नै खुद नै कोनी बेरा, लोगां के मन्नै भी कितने ताने सुण राखे, इस बात की मेरै खुशी कोनी। मन्नै बेरा सै ना सारा, मेरे तै समझाण की जरूरत कोनी। चलो, अच्छी बात सै, समझै है तो तू। ठीक सै, मैं किमे बणा दूँ जाके नै। ठीक सै, वो राकेश आले बाळकां तै भी बणा के दिए। उसे खातर तो बणाऊँ सूं मैं। बणा ले तो। ठीक सै। मालिक का लाख लाख शुक्रिया है, यो आज खुशी का दिन दे रहा है भगवान। भाभी, भाभी, सपना, सपना। हाँ। भाभी, बहन, के हो गया? के हो गया दीदी, उठो। के हो गया भाभी? मैं पाणी ल्याऊँ भाभी। मैं डॉक्टर बुला के। पानी का, पानी का। भाभी, आराम हो गया आपको? ना, कुछ आराम कोनी, बस तो जी घबरावा है। ये डॉक्टर साहब देखो। डॉक्टर साहब, आप तो झोला दवाई किम्मे कोनी ले रहे। ये भाई, जल्दी जल्दी में लिया है मैंने राकेश। कोई ना, गोली दवाई मैं ले आऊंगा पाछे, एक बार चेक कर लेंगे। भाई राकेश, 2 मिनट मेरे साथ आइए। राकेश भाई। हाँ। चिंता करने की कोई बात कोनी। मेरी भाभी ने चक्कर आवां, थम न्यू कहो चिंता ना करें। अरे खुशी की बात सै भाई। खुशी की बात सै? हाँ। समझा कोनी मैं। तेरी भाभी माँ बनने वाली है। मेरी भाभी? हाँ। डॉक्टर साहब, तेरे मुंह में घी शक्कर। अरे मैं मेरी भाभी ने खुशखबरी दूँ। ठीक है। हाँ, सब कुछ आराम हुआ दीदी का? भाभी, वो डॉक्टर आया तो था, वो भाई ने बाहर ले गया। मेरा झोला छाप था, मेरे के बताओ। अच्छा। भाभी, तुम भी सुन लो, खुशी की बात है। डॉक्टर ने कही है कि मैं चाचा बनने वाला हूँ। तू है ना बांदरी? बुआ बनने वाली हूँ। हाँ, बुआ बनेगी तू। सच्ची राकेश? भाभी, मैं सच्ची कहूँ। सच में माँ बनने वाली हूँ? हाँ। सच्ची राकेश, सच कह तू? सच कहूँ मैं भाभी। अरे मेरे को बर्दाश्त नहीं होती है, मैं भाई ने बता के आऊँ। सपना, तू बुआ बनने वाली है। बहुत खुशी की बात है भाभी, या तो क्या आप माँ बनने वाले हो। भाभी, मैं आऊँ एक बार, ठीक है? हे भगवान, तेरा लाख लाख शुक्र है, तन्ने इस बांझ की सुन ली। इब तो मैं बाबा की हवेली भी बांट के आऊंगी। लोगां के ताने तै बचा ली तन्ने भगवान। मैं तेरा लाख लाख शुक्र मनाऊं मेरे परमात्मा। भगवान के घर में देर है, अंधेर कोनी। और भगवान है। हाँ। राकेश का वो बात सच्ची सीगी। सच्ची है या बात। के बात होगी? भाभी, तुमने किम्मे बेरा ही कोनी। क्या का? मेरे भाई ने किम्मे कोनी बताई भाभी ते। के तो? भाभी, मैं बताऊंगी आपने सारी बात। के बात, बता। मैं राकेश तो हाँ सागी। अच्छा। वो राजकुमार भाई ना सौतेला है। अच्छा। हाँ, मेरे बाप के दो ब्याह होड़े हैं भाभी। अच्छा, तेरे भाई ने बात पहला कोनी बताई मेरे ते? मन्ने तो बेरा ही कोनी था, आपने बेरा ही कोनी या बात, और भाई ने भी ना बताई आप तो इतनी बड़ी बात। मेरे ते कोनी बताई। भाभी, जे इसका बालक हो गया ना, तो सारी जमीन जायदाद में तो आधा आधा बंडेगा सबके में। अच्छा, के करना चाहिए? इसका बालक नहीं होना चाहिए भाभी, या जिसी है ना, या उसी रहनी चाहिए। अच्छा, के करां, बता। आप बाप बनने वाले, मैं माँ बनने वाली हूँ। ओहो, चलो, लाख लाख शुक्रिया मालिक तेरा, बहुत खुशी की बात सै या तो। ये दोनों कानी तो सुतरी सुन ली भगवान ने। हाँ, बढ़िया काम हो गया, अपनी भी सुन ली। चलो, अच्छी बात सै। ओ भाई। हाँ राकेश। आप तै बात करनी थी हमने। मेरे तै क्या बात होगी? कोई जरूरी बात थी। चल ठीक सै, कर ले आराम, हैं? आऊँ मैं। आ जा, बैठ। इसी की बात होगी, तू जो एकला तै बात करना चाहो? भाई, बेरा ना बतानी चाहिए कि नहीं बतानी चाहिए मन्ने या बात। किमे होया भी होगा, किमे बात सै क्लियर बता। अपने आशु है ना? हाँ। और थारे लिए बढ़िया बात करने लाग रही थी। के बात कर रही थी? इसी इसी बात कर रही थी, मैं बतांदे भी मन्ने बड़ी शर्म आवे है। तो कौन यार, कोई कोनी, तू बता मेरे ते। पहली बात तो भाई, मेरे कहने पे है ना, एक काम कर दे बस। और तो बात देखी जाएगी, सुधार लेंगे। आशु ने ना आड़े ते हॉस्टल में उल्टा भेज दो। तो आशु ने किमे करया भी होगा? भाई, जै आड़े रहेगी ना, तो नाश हो जाएगा घर का। बस इतनी में समझ जाए। तो क्या करां, बता इब? उसने भेज दो हॉस्टल में, और क्या होता? सही किधर हुआ? आशु, ए आशु। आई भाई। हाँ भाई। बैठ उरे। छुट्टी कितनी की रह रही है तेरी? भाई, 4 दिन हो गए छुट्टी खत्म होए ने तो। 4 दिन हो गए? तो इब के करा है भाई? देख, पढ़ाई का काम है। खर्चा लग रहा है। खर्चा लग रहा है, तो मेरी तो जिंदगी बर्बाद होगी। मैं जमींदार माड़ा हाड काले करी जाऊँ, तू इसकी होने लग रही है। तू पढ़ लेगी, लिख लेगी, नौकरी लग जाएगी, अच्छा घर बार मिलेगा, के हट है? तो देख, तेरे पर खर्चा नहीं कोन लगाण लग रहे, ठीक सै? दे लाडो, पढ़ ले। पढ़ाई खातर थोड़ा समझा कर तू, ठीक? के बात भाई, राख के राजी कोनी? ना, ना, इसी बात कोनी, रखने तू म्हारे दिल तै दूर थोड़ी है, तेरा घर सै, कदे भी आ, लेकिन ये पढ़ाई का मामला है। सुन राकेश, एक काम कर भाई। इन्हें छोड़ के आ बेबे ने। छोड़ आऊंगा मैं तो, इब मन्ने के काम है। हाँ। ठीक है ना, बुरा ना मानिए, कोई मैं बात कोनी, पढ़ाई का भाई, जिसा तुम कहो। ये मैटर है, और फेर आ जी, कोई बात कोनी। अरे अपने तैयारी कर ले, हैं? तैयारी के करनी है, बैग ठा अर चाल, मैं छोड़ आऊंगा इब्बे। ठीक है भाई। किमे न किमे गहरी बात पावैगी, राकेश ने या बात कही है ना, तो इन दोनों भाण भाइयां का तो गहरा प्यार सै। चलो, छोड़ आओ वाले। खेत कान जा कहूँ। के बात, आराम तै कोनी करे जा काम तेरे पे? तेरे तै कहूँ सूं। हाँ, बोलो। आराम तै कोनी करे जा काम? आराम तो रहे ना रहे जिंदगी में। तेरी जिंदगी में क्या हो गया? बस आपने इतनी बड़ी बात छुपाई मेरे ते। मन्ने तेरे तै बात छुपाई है? हाँ। तेरे तै हर एक बात बताऊं मैं तो। ना ना, आपने बहुत बड़ी बात छुपा रखी मेरे ते। अरे नू तो बता, मन्ने छुपा के लिया? आपने सौतेले वाली बात छुपा रखी, जो राजकुमार है वो सौतेला है। एक तो जबान ने लगाम दे, राजकुमार राजकुमार, बेटा कोनी लगदा। मन्ने भी आज ती मेरे भाई का नाम कोनी लिया है, ठीक सै? आपने ये बात क्यों छुपाई मेरे से? और एक सौतेला, तन्ने सौतेला वाला के देख लिया उसमें? सारी चीज है सौतेले वाली, कौन सी कोनी? सौतेला वाली, जहर घोलण लग रही जिंदगी में। शर्म आओ थोड़ी बहुत। अरे किसने कही तेरे ते ये बात है? सौतेला है मेरा भाई। तुम तो हो ऐसे, हर चीज छुपाओ मेरे ते। मैं अजनबी हूँ इस घर में। तो अजनबी मतलब मेरा ही पाटा है हर बात का। तू अजनबी वाले काम करे है, ठीक सै? के करे मन्ने बताओ। के करे है बताओ। ऐसा मन्ने तो कुछ करा है कोनी। तेरा एक भी पैतरा कोनी चाले इस घर में, जो तू कर रही है ना, एक भी कोनी चाले, ठीक सै? इस घर में ना मेरे भाई की अर भाभी की चालेगी। ठीक है, तो समझ गई? ठीक है, चलाओ तुम। बहाने बनाओ, कदे चादर ने घुमाओ, कदे किमी करे है। सच्ची बात कोनी बतांदी, कितना जहर ले रही है। हाँ, मेरा तो जहर सै ये, मन्ने सोचना पड़ेगा कुछ, के करूँ। किमे भी कोनी धरे इसमें। आ सपना है। अरे वो पैसे दे ना, तेल ल्याऊंगा ट्रैक्टर खातर। एक बार देखो तो किमे परोठा 10 दे दियो सपना ने। बाद में दे दी, आ जा, मैं लेट हो। आओ सो। ये तो माने। ले भाई, नू कही जागी काम मैं करूँ, सारे दिन बेड पे पड़ी रहे, इब तो जापा भी कोनी आया है, इसका यो हाल है पहले। अरे सुना है के? हाँ, के कहो? सपना, सपना, भाभी, खड़ी हो। सपना, खड़ी हो ना। भाभी। क्या हो गया? मेरा क्या हो गया? पड़ गया एकदम, अरे। ओहो। देख के कोनी चल रहा है। पानी खिंडा रखा हुआ है इसमें, अरे, डॉक्टर ने लाग तो रहा पैरा का। हाँ, डॉक्टर ने बुला के जा, जल्दी जा। सपना। बस बेटा, बस, बस रुक जा। रही बात, राकेश। बहुत ज्यादा। ए भगवान, मुश्किल तो सुनी थी। भाभी, वो तो सही कोनी आज। राकेश, बुरा हाल हो रहा है इसका तो जमा ए। तो सुसा टाइम पर पावे कोनी। एक काम करो भाभी, मैं इसने बहने ले जाऊँ। हाँ, बहने ले चल। थम आड़े रहो, थम के करोगे? ना, मैं चलूंगी राकेश। ना, ना, खामखा और मेरा कोनी मन मानना है। थम आड़े रहो, ठीक सै, मैं गाड़ी ले आया हूँ। मैं ले जाऊँ। कुकर लेके जाएगा इसमें? ठीक सै जा, तो मैं तेरे भाई ने भेज दूंगी। ठीक सै, भेज दो भाई ने। हे मेरे भगवान, कदे ऐसा ना हो जा, कुछ ना होनी हो जा, बालक का कुछ नहीं होना चाहिए मेरे परमात्मा। वो भी टाइम पे मेरे ने कड़े चला जा सै, कड़े टोऊं मैं उसने। हे भगवान, मुश्किल तो सुनी थी इसकी। ठीक ठाक सुथरे ढाल घर ना आ जा बस। सै आराम इब तो। ठीक सै दाऊ? हाँ। के कह्या डॉक्टर नै? वो बाळक तो हाथ लाग्या कोन्या, बाकी बहू ठीक सै। बाळक हाथ कोन लाग्या? हे भगवान, या के करी तन्नै? पर डॉक्टर नै नू कही थी भाई, एक नै बचा सकां, चाहे बाळक नै चाहे माँ नै। मैं भाई बाळक तो और हो जाएंगे, मैं इसनै बचाऊं। तो सै इब आराम बहू नै। घर में खुशी आई हुई, उल्टी छीन ली भगवान नै। बस उसकी करनी है। मैं पैसे दे आऊँ राकेश तै, डॉक्टर औरां नै तो ट्रीटमेंट दे, और तड़कै शायद छुट्टी मिल जाएगी। ठीक सै। ठीक सै, चिंता ना करै, वो रोटी घाल दे, दिखाई पर। चल आऊँ। थम तो नू कह रहे थे, आज आ जाएंगे बाळक। ना, होई थी मेरी बात ये भी। किस टाइम सी? भाई, थोड़ी देर पहले गाड़ी भेज राखी संदीप आली। भाई, बाण गए माँ है। मेरे तो टेंशन हो रही, इब ती कोनी आए ना, बता। तो आ जाएंगे। और रोटी खा ली तन्नै? आ लेंगे, जब तो रोटी भावैंगी, नू रोटी खाई जा के? रोटी तो खा लिया री तन्नै, आ जाएंगे वो तो। ले आ गए। भाभी। आ गए। हाँ। ठीक है ना बेटा, तू एकदम? हाँ दीदी। दीदी, मन्नै माफ कर दो। तन्नै के कर दिया माफ करण नै? दीदी, जो सर्फ का पाणी था ना, वो मन्नै आपके लिए फर्श पे डाला था। तन्नै गेरा था? हाँ दीदी, मन्नै गेरा था। मैं न्यू सोची, एक आप फिसल जाओ और आपका बच्चा गिर जावे। पर इतना बड़ा पाप करया तन्नै, शर्म आणी चाहिए। दीदी, मन्नै माफ कर दो, गलती होगी। मन्नै करया तो आपके खातर था, और वो मेरा ही उल्टा हो गया दीदी। आए सपना, मन्नै तेरा के बुरा कर दिया था ये? मेरै सारा गाम ताने मारया करै था, घर के नै बाहर के। हैं? तू मेरे कानी एक बारी भी कोनी लखाई। गलती होगी दीदी, माफ कर दे। तेरी गलती माफ करण के लायक कोनी सपना। मन्नै तू कदे देवराणी कोनी मानी, मन्नै तू अपणी बेटी मानी है। दीदी, मन्नै माफ कर दो, गलती होगी मेरे तै। अरे, इब के तळैगी इसनै, बाळक बुद्धि थी, होगी गलती, कर दे माफ। जित की इसके गैल पड़ रही। मैं गैल कोन्या पड़ रही इसके, मैं सच्चाई बताऊं सूं। मन्नै के भूंडी लागै है? दी, मन्नै मार तो छोड़ो, मन्नै अक्कल आ गई। लागी तेरे दाऊ अक्कल? हाँ, लागी। चल तो आराम कर ले, खड़ी खड़ी थक जाएगी। आ भाई, मन्नै कही थी ना तेरे तै उस दिन, अब बाळकां नै समझा दे, ये भी देख ले। कोशिश तो करी थी भाई, ना समझे तो। देख ले, नू है, इसे काम होया करै। अर मिलजुल के रहोगे, सारा फायदा है। या बात। उसकै तो आएगी समझ में, तेरै आएगी नहीं? मेरै भी आएगी भाई। आएगी।